प्रौढ कला शिरोमणि प्राज्ञ कालु कुमाःया गुइदक्यंगु लसताय् वृद्ध अवस्थाय् द्वलपाय् पलिस्था यायेत दय्कूगु बाराही योगिनीया मूर्ति अनावरण याःगु दु। नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानया उपकुलपति केके कर्माचार्यया ल्हातं उगु मूर्तिया अनावरण याःगु खः। ज्याझ्वलय् प्राज्ञ कालु कुमालं उगु द्यः गुकथं थंवं दय्केत चूलाःगु धइगु बारे जानकारी बियादीगु खः। झी स्वस्थानय् चाहिँ न्हापा गं प्याखं फइगु दु। झी स्वलय् छकः पाः वइगु अभाव। नवमी, बुधबाः, उबाः, शुक्र पाः वइ। दँय्‌दसं स्वयाः जिके कण्ठय् वःथें वःगु। ख्वाःपाः दय्केगु। ख्वाःपाः दय्काः, म्ह छम्ह छम्ह दय्काः यानाः मस्तय्त, झी स्वयाः क्वकलिपिं का, मस्तय्त या। 10 न्याः प्यंगः वय् का का न्ह्याःसां। यानाः मिया जुं जुं आखिर मचा छम्हय्‌सिनं मांबातय् चाहिँ नि व पञ्चराज दय्‌काः मियेगु खनी। व अवस्थाय् व झंगः खेचा दय्‌काः मियेगु ला। व सुनां दय्‌काः का न्यन थें, कालुं दय्‌काः कना कन थें, जितः वया सःता वल, थ्व दय्‌काःगु खः ला का, खः का। काय्‌म्ह चाःहिउ ज्या यानाच्वंम्ह चाहिँ सीगु दय्‌के। ला, सीगु चाहिँ, जिके सी नं मरु, सीपन्त चाहिँ नि ह्युवा माः, ह्युवा नं मरु। ह्युवा नं जिं हे बी, सी नं जिं हे बी। आः चाःहिउ दय्‌के मते, आः सीगु दय्‌के का। न्हापा ज्या बी मखु का। कार्यपालिका सदस्य श्री उमा बज्राचार्य। मूर्ति अनावरण ज्याझ्वलय् बागमती प्रदेश सभाया दुजः शोभा शाक्य, यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जन नाप यलया थीथी वडाया वडा अध्यक्षतय्‌गु ब्वति दुगु खः। अथे मूर्ति अनावरण ज्याझ्वलय् प्राज्ञ कालु कुमाःया जीवनी दय्‌कातःगु वृत्तचित्र नं चिकी फ्यंगु खः।